हमन मर जाथे तेल छुआ मानथन, कोनो मर गे तेल देखना पसंद नइ करन, खुसर हो जा। लानत हे तेल देखत रहिबे। हैं? एक दिन तो तहूँ मरबे, अउ कोनो नइ देखही ता। अउ ओला देखना च पड़थे ददा। जियत मनसे नइ देखे, मरथे तेला राखथन हमन। काकरो घर कोनो मर गे संझाती के बेरा, त सगा मन ला बलाथे, सियान मन ला, "चलो न गा, उंकर घर काम आ गे हे, ओला राखे लागे।" काबर? ओ मर गे ते भाग जाही मसान गड्ढा एक झन। मरथे ते भागथे का कथे? अइसे दुन होटल में नाश्ता करे ल चल दिही ओ। त ओला अउ राखे ल जाथन, जियत मनसे राखे ल नइ जान, रेंगत बुलत हे तेला, मर गे तेला राखथन। काबर? कोनो दुष्ट प्रवृत्ति के आत्मा प्रवेश मत होही। कइसे? हाँ। अउ मसान गड्ढा लेके जबो तभो ल राखथे ओला। एक ठन डारा धरा दी ओकर घर के। जाने रे, ओकर से डारा डोलात रहिबे। इहाँ जियत मनसे धुकइया नइ मिले, मर गे तेला धुकत हन। काबर? ओकर कर एक झन आदमी रहे चढ़ाव। हे नी, कोनो दुष्ट प्रवृत्ति के आत्मा प्रवेश मत हो। वो पवित्र हो गे ना। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। जे माटी हो गे तेल छुआ मान के का करबे? त शिव जी कहाथे, मर गे तेकर छुआ नइ हे भइया, तेकर सेती त मैं भुंजाए राख ला, चिता के राख ला मोर ऊपर अभिषेक कर देथों मैं। छुआ माने के होतिस त शिव जी में चढ़तिस। आज भी उज्जैन महाकाल में वो भस्म आरती होथे, 4 बजे रात के 400-500 टिकट लगा के ओला देखना पड़थे। सोझे देखहूं कबे त नइ सकस। अउ रात भर हमन जागेन त भस्म आरती ल देखेन, अउ चिता के राख ल बुकथे, डग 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 करत रही डमरू ल अइसे। उहाँ ठिनिन ठानन वाला नइ हे, खाली डमरू हे, डग डग हब बब डमरू। डग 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 करही अउ बुकथे ओला अइसे चिता ल मन माने। हाँ? चिता के राख चघथे, त हमन छुआ मानथन चिता ला, हे नी, लेसा गे तेला नइ उठान, त शिव जी में तो कोन जनी कतका चिता के राख चढ़त, त ओला छुआ माने के लइक हे नी, शंकर जी ला। हवे नहीं कथे, हवे ना, कते मानहूं अतका झन में। शंकर जी ला, ओकर बबा नइ बाँचे, मरिच जही, मैं बता देंव। वो महाकाल ला कोन छुआ मानही? शिव जी संदेश देथे, मर गे ते पवित्र हो गे। ओला छुआ माने का हे? त छुआ कोन ला मानना हे? जेकर करम बिगड़ गे जियत जियत। खाना हे तेला नइ खात हा, नइ खाना हे तेला खात हा, उही छुआ माने के। कइसे? बकरा ह बरस बरस करथे वो। अई? बोकरा बरस करथे का कथे? दोनों लाइफबॉय धर के तरिया नहाए जाथे वो। ना तो नहाए नहीं, ना तो बरस नहीं करथे। एक दिन बरस झन कर, तोर तीर में नइ बइठे आदमी। कइसे? दुखही के मुंह बदबू करथे ते। बरस बरस नइ करतिस। एक दिन बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। कइसे? हाँ, सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हन, सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचबो त घर ले निकलथन, ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाए नहीं, तेला झरथे आदमी। कतका पन हे? कइसे? नहाना न खोड़ना तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी ते खखार के थूक दे, लब लील दिही बर। अउ नी पतियाबे, थूकेच बर जाबे तरिया म, काली झन नहाबे। कइसे? वो थूकत देरी जी, लीलत देरी नइ हे। सियान मन हाना बनाए हे उला, डोकरा मन, "हाथ तोरे दोकहा थूके ल चांटत हस।" ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा, नाइडो, बरहा, बिहनिया ल ढील दे, वो घूमही। कतक दूर ले रे गोधेली के एरिया के। जेला पाबे तेला खाबे, उही तो सब बीमारी हे। कइसे? चीन ले आए कथे वो बीमारी कोरोना ह। चीन, वो गांव के नाम ल सुन ले, चीन। वो कोनो ल नी चिन्हे दोकहा मन। सांप, डेड़ू, टेटका, घिरिया, सब ल खाइन, मरिन। खाही तहू मन मरही, उहां गीन तहू मन मरिन, अउ खाही ओकर बबा नी बांचे, मरही वहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी, त उही आदमी छुआ माने के कहा। चिता के राख ल लानो, का करे? शिव जी बर चिता के राख ल लान के तेल हरदी चढ़ाए लग गे गा। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ा। माता मन अछरा दे, आई जियत हन ते अछरा नइ देबो हे कहि, ये दे। मान लो शंकर जी हे, मोर थोड़े बने हो, दाढ़ी में छवाला हे। ये शंकर जी, वो विष्णु हे, वो ब्रह्मा, ये कोन जनी जनगणना म नाम नहीं हे का? अउ नेवता म आहे बिचारा। वो तो दूल्हा जाने न दुल्ही जाने, का मतलब हे? हमला खाए से मतलब हे नहीं। अइसने सगा झलो का रथे। घरेतिया हस गा? हाँ, हाँ, नहीं हों भैया। त बरेतिया? नहीं। त कते डहर के? कई झन इसने झलो काथे फंक्शन मन, वो घरतिया नहीं होय, बरतिया नहीं होय, फेर कोन जनी काय हो, नंजतिया हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय, पकड़ा जाथे तिही मारथे, चोट्टा लबरा होही दोकहा। ये बरतिया का रे? नहीं होय, घरतिया? हाँ, हाँ, त कहाँ के ते? भका भक शुरू हो गे तहाँ। उहिला कथे नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। जबरन के, है नी? हाँ, काकरो नेवता म झलो, भाई आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह, अउ तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। तुलसीदास कहाथे, जेकर आय से, हमर आय से, है नी? अउ ओकर हृदय प्रफुल्लित नहीं होई, प्रसन्न नहीं होई, तो ओ जगह म जाके अपमान काबर करवाबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह, अउ तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। वो सोन के बरसा झलोक होत होही नी, त उहाँ मत जा, बेकार हे, तोर अपमान भर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जहाँ मान सम्मान हो, जहाँ तोर आदर हो, जहाँ तोर एक दूसरे के प्रति प्रेम हो, ऊंचे जाना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तेल हल्दी चढ़ाए लग गे। हाँ, अब मैं कथा पढ़े ही आऊंगा। कहीं काम होते त कथा नहीं होते जी, पूजा पाठ। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगल बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, धरती माता, ऐसे तैसे करके 500-600 समर्पयामि। खतम करना तमाशा ल कहा हूँ। हाँ, ऐसे तैसे करके 500-600 जम जाथे। अउ देबे ते ऊपर हाय, अउ का? फोकट में देवता तोर दुख ल हरही? सगा आथे तेला कइसे लुगरा देथे? कइसे? त तोर दुख ल हरे ला हे त ओला उनी ते, है नी? ओकर गाड़ी मोटर के नी देबे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये आखिरी ब्राह्मण दक्षिणा, तहन अउ भुर्ची दक्षिणा, अउ बाँचेच रथे। वो भुर्ची दक्षिणा ल देबे तब जी जुड़ही, नी जुड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान के विधान, विशेष पूजा पाठ में हमन दान करथन, पहली भगवान ला, तहन वो फेर, है नी? पंडित देवता आहे तेला, ओकर बाद भुर्ची दक्षिणा अउ बाँचे हे, अउ देबो। परिपूर्ण भोजन कराबो, तब ओला भेजबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जजमान मन केवल, है नी? हाँ, दान से ही कल्याण है। हाँ, ये बात हरिश्चंद्र राजा दान कर दिस, है नी? हाँ, अपन बीबी ला, अपन बच्चा ला बेच के ही दान करिस। वो पुरखा के चीज में नहीं बने, अपन मेहनत से दान करो। ददा छोड़ दे तेला, वा तो मनमाने लुटात हे। मोर एक झन बेटा, ओ 10 एकड़ जमीन ले दिस, बोर करवा दिस, बिल्डिंग ढाल दिस, चुंदी झरत ले कमाइस, अउ मरही तहन सब्बो सट्टा खेल दे दो खाते। ददा के चीज में उड़ात हस त फिर का मतलब? ते कमा के बता ना, कइसे? कई झन उसने, त बेटा ला सद्गुणी बनाओ, धनवान नहीं बनाना है, गुणवान बनाना है। वेद पुराण कहाथे, बेटा ला धनवान बनाए के जरूरत नहीं है जी, गुणवान बना। अउ गुणवान बनाबे तहन ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ धनवान बना दे, अउ सद्गुणी नहीं हे ता, वो कतको धन हे तेकर दुरुपयोग होही अउ लक्ष्मी उहाँ ले भाग जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लक्ष्मी लानना हे त बेटा ला, बेटी ला गुणवान बना दो, सद्गुणी बना दो। अउ सद्गुणी रथे तेकर करा लक्ष्मी दौड़ के आथे। हाँ, आधा रात के खटखटाही, "ए ना रे, तुँहर घर रहूं कहि कहाँ होते हे?" कहे। हाँ, अउ रात दिन अंते तंते खात पियत हा, है नी? खाली डिस्पोजल, डिस्पोजल। त वो लक्ष्मी कपाट दे रबे ते, कतका जुआन हेरती दोखात में भागते इहाँ ले दई, सारी बस्सा मरत हे कहि। किसे? सोच ना रे भैया, देवता कहाँ से का? हवा जात हे 24 घंटा, पानी ला समय में पीबे, किसे? हाँ, भोजन ला समय में खाबे, लेकिन हवा, वो तो 24 घंटा खुश रथे, आथे जात, पवन देवता। नानमुन बात हे, वो 1 मिनट बंद होगे नहीं तो ओकर बबा नहीं बाँचन हमन। ते सोच जात हे, हाँ, फेर आत हे, हैं? अउ हाँ, अउ मंद ला पी देथे आदमी। मंद, ये शरीर नहीं कहा गा पी कहि के, कोनो बले लागथे कथा। वो पियइया मन से करा करथे का? करथे का? सब मोबाइल मन में देखबे, वो पियइया मन के वहाँ ये निकले रथे। वो एक हाथ जीव काबर डरत हे रोगहा, बस्सात तेला कही। वो आत्मा नइ सहे, तब ले जबरदस्ती डार देथे आदमी। उहाँ पवन देवता इहाँ खुसरथे, ओला बस्साथे, वो फेर आथे, फेर जाथे, वो 24 घंटा देवता का आगमन हे हमर शरीर में, फेर खुसरथे, फेर निकलथे। कइसे? एको दिन पवन देवता घुसिया जाथे, रात दिन बस्सावना में इहाँ खुसर, नी जान। नी खुसरान, हड़ताल हे, जा। अब वो सांस अब बंद होगे तहन कइसे होगे कथे, वो नाली कर गिर गे कथे बहिनी। वो गिरे नहीं हे, हवा खुसरना बंद कर दिस मार। हवा च नी चली, नी जाई। देवता रात दिन बस्सात रहे, त उहाँ खुसरही। पवन देवता हे। देवता बने जगह म आथे, बस्सावना म रही गा। कइसे? ठाकुर देवता ल कतक सुंदर राखे, ओकर लीप बहार के, हैं? बस्सावना जगह म देवता राखबे, तब एमे तो रोज देवता आथे, हैं? अउ ये रात दिन बस्सात रही तो देवता एको दिन छुट्टी मार दिही, मतलब खतम। राम नाम सत। आज नी खुसरन जी, रात दिन बस्साथे कही त। बस्सावना ल कते स्वीकार करही बता न भाई। अब अतका ये नानचन बात भले लागत, लेकिन बड़े जाने। हे नी? हव, ये नानचन भले हंसी मजाक में छोटे लागत हे, लेकिन ये जीवन के बात हे, बड़े जाने ला गठिया के धर लिस नी, ओकर जीवन सुधर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। दाई ददा अउ भाई बहिनी, दाई ददा अउ भाई बहिनी, जियत भर के साथी हे रे, माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे शिव जी के तेल हरदी चढ़ाइन, शिव जी नहाइन खोराइन कथे, "चलो जल्दी तैयार करो।" शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे ददा, अउ भभूत ल चुपरिस, बड़े जान बागा मल बांधे हे, अउ में बड़े जान सांप ल लपेट दिस, मुरकेट दिस, पूछी ल कोंच दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दो कहा कहा। वो सांप अइठा हे गा, बड़े जान असोढ़िया सांप ल, गुठवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, गला म, हे नी, सांप, गंगा जटा में, जटा मुकुट अहि मौर संवारा, सांप के मौर, एक ठन अंधरा सांप होथे, अब रबी फसल में मेड़ छोड़े ल जाहू त निकलही वो सांप म, सोन चांदी ल जादा चमकथे वो सांप। हाँ, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नी, तैया बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे, त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाई सौंपत बनही, झांपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झांपिया के लुगरा, कनपट मार खाय बर दूल्हा मन से सजा रहा, अइसे वाला मौर बांधो, अइसे। हाँ, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा देत, काल नहीं जान। बने गाना ल अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। संस्कार हे ओमे, गंगा जमुना के मिलन। कइसे? अब के गाना ते बोले सकस, न सुने सकस। त भगा के ले जा उड़ा, ये गाना हे, तमाशा हे। इही सुन सुन के सब भागत हे, तमाशा होत हे। एक ठन अउ गाना चलत हे अभी, तागा छत्तीसगढ़ी वाला। फूलमती तोल कइसे लागत हे, ठंडा में जाड़ लागत दो कहाव कइसे ला। अउ साल पहिरे हे, स्वेटर ओढ़े हे, हैं? साल स्वेटर नहीं पहिरे हे गा। अब वो ओतका म ओढ़ के अंधरा सही न गोठियाबे त ओला अउ पूछत हे, फूलमती तोल कइसे लागत हे? अउ ठंडा लागत हे बिचारी ला। ठंडा के दिन हे त गर्मी हे त गर्मी लागही। कइसे? ये सब दुख के कारण हे जी। आदमी हा बड़ विचित्र, कोन जनी कइसे दिमाग से गाना बना देथे। एक ठन अउ गाना चलत हे, घड़ी के कांटा हा टिक टिक, त टिक टिक नहीं चली, टक टक चलही, अजरहा रोगहा। अतका दिमाग नहीं हे, जनरल नॉलेज नहीं हे गा ओला। अब घड़ी अभी बने हे त वह ओकर ददा जमाना के घड़ी हे। कइसे? त आजकल पढ़े लिखे हे तब ले बड़ विचित्र हे। पहिली राम बर गाना गाय, अब काम बर गाना हो गे। पहिली केवल भगवान बर गाना रहा, पति बर घलो गाय नहीं, ते भगवान ऊपर समर्पण रहे, काबर पति ल देवता माने। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति ल देवता मान के, हे नी, भाव से वो, हाँ, भजन मन ल सब गाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी श्रृंगार करे, ओतकी जुवार देवता मन सब बराती बर पहुंचे लग गे गा। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। शिव जी के बराती जाए बर देवता मन सकला गे। देवता मन दूल्हा ला देखिन कथे या, जेकर बरात जाबो कथन ते तो जकाबूता सही दिखथे यार। हमन अतक सुंदर पहिरे हन, शिव जी श्रृंगार पसंद नहीं। हाँ, आजकल के दूल्हा मन ला देखबे ना, वहाँ 17 घाव शेविंग करवाथे। वो नऊ ठाकुर ला घर में बलही, बरात अउ चल कही, वहाँ परघनी के पहिली अउ रोकबे, चल। तमाशा करत हस, तोला पैसा से मतलब कहत रथे। चल। अउ शिव जी अउ राख ल चुपरे हे, सांप डेड़ो ल बने दिखी वो, राख ल चुपरही ते हे। देवता मन कथे, ओतकी जुवार विष्णु जी आगे, का होगे? देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकाबूता सही दिखत हे। तुमन बने पहिरे हो ना, अलग रहा, छोड़ो, जकाबूता हे ते कहि दिस। शिव जी सुन डारिस ओला गा, शिव जी कथे, हव भैया, हमन जकाबूता अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो किस। हमन लइक ला हम बलाबो। तब भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे, जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे। अजी कौमुकही विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। कौमुकही विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। बाहु, राम हो सिया रामा। विपुल नयन विमल बाहु, राम हो सिया रामा। काकरो आँखी नइ हे, काकरो आँखी च आँखी, काकरो मुँह नइ हे, त काकरो मुँह च मुँह, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़े च गोड़, काकरो अइनी हाथ नइ हे, काकरो हाथे च हाथ, कोनो रेगरू टेटकू, कोनो मोट डांट, काकरो मुँह आघू डहर, त काकरो मुँह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटारिस होही। अउ भूत परेत मन सुनिन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे।" हाँ, अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़ानांग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। मइनसे के मुड़ी के तबला काठा छवाय, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, देखे जाही। अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा चिकारा, कोहनी अउ हथौरी जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले एकर चिकारा, चें-कों, रे-कों, रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, तिहिचे कोड़बो।" सब गांव तो मसान गड्ढा हे। चले लग गे बराती शिव जी के, चलो रे भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात में आए लगे भूत परेत मन, शिव जी ल पाँव परिन, हर हर महादेव। हमन ल भुला गे रहे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किहिस ओ। प्रेत राज, भूत परेत के राजा हे शंकर जी। अतका ल देवता मन देख डारिन या। जस दूल्हा तस बने बराता, वो तो जइसने दूल्हा तइसने बराती बन गे महाराज। अब ये मन ल लेगबो त विष्णु जी कथे, हाँ, तो गड़बड़ होही, ये मन बरात जाही ते। कइसे? विष्णु जी कहे लगे, नारद। कथे, काय? एक काम कर, भले नेवता नेवतदार हे ददा, लेकिन ये मन ल बरात जान नइ देन, घर में रही ये मन, जा शिव जी ल कहि देबे। शिव जी करा आगे, हर हर महादेव। आव, आव नारद, आव। कइसे आव? विष्णु जी संदेश दे हे महाराज। कइसे? भले ये मन ल नेवता नेत के बला डारे हस, लेकिन ये मन ल बरात जान नइ देन कहाथे। ये मन इहिचे रही किहिस नहीं, भूत परेत मन निराश हो गे गा। हमन ल बराते जान नइ दे, त काबर हमन ल बलाए हस महाराज? शिव जी बड़ा नर्वस लागिस। शिव जी कथे, देख भाई, तुमन जइसे मोर मेहमान हो, तइसने यहू मन हरे। तुंहर जइसे आदर करत हों, तइसने एकरो आदर करहूं जी। अब काबर एमन बरात नइ जाही? कइसे? नहीं गा, विष्णु जी के आर्डर हे, एमन ल बरात नइ लेगना हे किहिस नी। त एक काम कर ना नारद। कइसे? बरात नइ जाए कहत हस ना एमन ल, हाँ, त शादी कैंसिल कर, तमाशा खतम कर। एक तो मैं धर बांध के तुमन मोला दूल्हा बनाए, मैं शादी होहूं केहेंव का? खर्चा ल तुमन उठात हो, सब कपड़ा लत्ता, सब व्यवस्था ल तुमन करे हो, खाना पीना सब ला, हैं? अब ये मन ल नइ जाए कथस, त एक काम कर, शादी ल कैंसिल कर दे। एकर जाए से वो दुल्ही घर ला अपमान महसूस होत होही ना, तब बने असन दूल्हा खोज डारहू, जाओ। अइसे कहि दिस गा, नारद जी सीट ले होगे। देवता मन कथे, या, ये तो नइ होही त नारी नइ आय, अउ नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला मारही, तो गड़बड़ होथे यार। हे नारद जाके बताइस। कइसे? वो तो अइसे अइसे कथे महाराज। कइसे? अइसे अइसे अइसे, अउ अइसे अइसे अइसे, अइसे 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 तान, अइसे अइसे अइसे। शादी ल कैंसिल कर दे कहत हे। हल्ला मत करो न जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, शादी कैंसिल कर दो कहाथे। कथे, विष्णु जी कथे, अरे, ये तो गड़बड़ होत हे, दूल्हा शादी नइ करही तब दुनिया के दुख हरण कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एक काम करहूं। कइसे? ए नारद, अउ बता देबे, जा। ले हमन अघवा के जाबो, एमन पाछू आही कहि देबे, जा। जही जाबे महाराज, लेकिन एमन ह पाछू जाही, हमन आघू जाबो। फेर आगे नारद, हर हर महादेव। वो भूत मन कथे, ए फेर आगे जी, एंटीना वाला ह कहाथे। नहीं, नहीं, इच्छा बिगाड़थे रे भैया। काय? शिव जी ल कथे, जही महाराज, यहू मन जही, फेर शादी ल कैंसिल मत कर। हाँ, अइसने कबे, कबे त बनही। त नहीं, देवता मन अघवा के जाबो कहाथे, एमन पाछू में रही किही, त मतभेद तो होइच गे का? आघू पाछू से का मतलब? त देवता मन अघवा के जाबो कहाथे, एमन पाछू जही किहिस नी। तब तो कहे लगे शिव जी कथे, एक काम करो नारद। कइसे? देवता मन अघवा के जाबो कहाथे ना, हाँ, त एक काम कर, वो देवता मन ला अघवा के बिदा कर दे, उहां जही अउ नाश्ता रसगुल्ला खा के बइठे रही। अउ ते ह कथे, मैं इकरे मन सनाहूं किहिस गा। अउ दूल्हा तिकर मन सनाही त ओमन ला कथे बराती कही। दूल्हा तिकर मन सनहे, मैं इकरे सन जाहूं, जा। फेर गड़बड़ होगे। कइसे कथे? कइसे कथे शिव जी ह? वो तो उकरे मन सनाहूं कथे गा, तुमन नाश्ता करत रहू कथे। ले कहीं होय भैया, हमन जाबो, तुहन संभाल लेबो। त कामे जाही बरात? कथे, नांदिया भैया। त कतका जुवार पहुंचही भैया, रेंगत रेंगत। ए नारद कथे, काय? ते जा शंकर जी ल कबे, बरात जाही, दूल्हा बनही त मोर गड़ूर में बइठही, जा बोल देबे। फेर आगे नारद, हर हर महादेव, भूत मन फेर घुसिया जाय। एकर खांघेच रथे यार, फेर आथे। काय? अइसे किही त, नहीं महाराज, ते दूल्हा बनबे। कथे, त ओकरे बर तो मोर शादी करत हो का जी, दूल्हा बने बर? अउ उपराहा गोठियाथस। नहीं गा, उसन नहीं कहत हों। कइसे? ते दूल्हा बनबे, हाँ, अउ दूल्हा बनबे त कामे जाबे? कथे, हमन नांदिया बइला म जाबो। नहीं, ओला कैंसिल करे ल किहिस। त कामे जाहूं? भगवान विष्णु गरुड़ में बइठ के जाबे, वो गरुड़ जमाय रहय, गरुड़ थोरे रेंगही, वो तो उड़ही, अउ उड़ही सन के चल दिही, भूत मन पछुआ जाही कहिके वो जमाय रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत मन पछुआ जाही, अइसे कहिके वो जमाय हे। कोन हा? विष्णु जी हा। अब गरुड़ में जाबे, नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चढ़ा, अब बरात जाके दिन दूसरा ऊपर चढ़बे। अइसे किहिस नी, विष्णु जी, अउ शंकर जी कथे, "चुपे रह, दोकहा रोथस, चुप, चुप, मैं कहा तो मैं गरुड़ में चघहूं कहिके।" उंकर प्रस्ताव हे, रहा तो सुन तो ले ले। रोवत रहते फेर चुप होगे नंदी गा। नारद ल कहे लगे, "सुन, ए नारद।" कथे, "काय?" "कइसे कहे?" उच्च ल मना करथों तो उच्च न चुसने करथो तुमन, गड़बड़ होथे। 90 रुपया चघाही। वो गंदा रे, 90 झन के आहे कही। उसने गनहू आने हाथ कतको झन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना, चुपे रहे, हैं? शादी होगे? होगे? तब ले अब्बड़ चंचल हते। शादी हो जाथे तेकर बोलती बंद हो जाथे। अउ फेर ये बोलतेच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना ना, शांति से बैठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे विष्णु जी, का कहे? कथे, तोला गरुड़ में जाही कहि कहे महाराज। देख नारद, तहूं सोच समझ के गोठिया। कइसे? गरुड़ अउ सांप के पट्ठे। गरुड़ रही तेकर सांप नहीं रहय, सांप रथे तेकर गरुड़ नहीं रहय। अउ गरुड़ में बइठबे कथे त मोर बागंबर ह कामे लपटा हे। सांप में, ओमे किलिप मिलिप थोरे लगे, न बटन नहीं लगे, वो सांप में बांध दे हमें। अउ गरुड़ आके बइठी अउ सांप भाग जाही त बागंबर ल संभालबे कइसे? नारद कथे, "हव भई, हव, गड़बड़ हो जाही।" है नी, बागंबरे ल सांप भाग जाही, गड़बड़ होही। तब कइसे? गरुड़ में नहीं बने, तुमन बइठो, जाव, हम नांदिया बइला में बइठबो। नंदी रोवत रहते, सट ले आंसू ल पोंछ डारिस हो। का समझथस, हमर ऊपर बइठी ते ह कहा। अरे जेकर ऊपर शंकर जी बइठी, देवता कृपा करही त ओकर पावर बढ़ जाथे। हाँ? मुसवा गा, चोटी मुसवा, वो का जीव तेकर पावर बढ़ गे। देवता के साथ में रहे तोरो पूजा हो। तब जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा, लडुअन के भोग लगे, संत करे सेवा। अइसे कथन नहीं, कइसे? अब मूसक सवारी कहिके। अंधन को आंख दे, कोढ़िन को काया, बांझन को पुत्र दे, निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। अइसे करबे नहीं तो मुसवा टंग ले खड़े हो जाथे। लडुअन के भोग लगे कही नहीं तहन वो पार ल नहीं सुने वो। वो पार ते कहीं कहत रहा, हमार काम से मतलब हमला कहे। लडुअन के भोग लगे कबे नहीं तो मुसवा खड़े हो जाथे, पूछथे, "लेन कतका जुआन हे?" "रावणा दोकहा आरती ला थोन दे।" अइसे कथे वो। ओ पार अउ का होथे तेल, काबर मोदक प्रिय गजानन घलो खरे, अउ मुसवा घलो खरे। कइसे? अउ आरती होथे तहन पाछू डहर जाथे, आरती करइया मन, "कतका जुआन हे?" "रावणा ले निकालत हे," कहाथे। अउ ओ डहर ले लड्डू नहीं निकाले, यहाँ रोंट के खीरा ल निकालथे गा। अउ टीप ल काट दिही, "मीठ मीठ आजा करू करू थू," गुस्सिया जाथे गजानन। कइसे? लडुअन के भोग लगवे अउ खीरा ल खावे, पीरा म मरबे नहीं। खीरा के भोग लगे के हे का? 11 दिन बीत जाथे, एको दिन लड्डू नहीं चढ़ाए गा। कम से कम एक जुआर तो लड्डू चढ़ा दे। त गजानन में केवल मोदक चढ़ना चाहिए। वो खीरा वीरा चढ़ात हन ते हमार बरे भई, ओला प्रिय नहीं। अउ बरसात के दिन लइका ल भेज दे, अउ खीरा ल खवाबे, खांसी खोखी धरही ते दवाई देबे का? कइसे? मोदक प्रिय। लड्डू खा खा के प्रथम पूजनी बन के भगवान के आराधना करिस अउ मुसवा के पावर बढ़ गे। तब देवता के वाहन खड़ी, बड़े बड़े वाहन देवता मन के सब, कोनो हाथी में बइठे हे, कोनो रथ में बइठे हे, कोनो घोड़ा में बइठे हे, कोनो हिरन में बइठे हे, कोनो बघवा में बइठे हे, 33 करोड़ देवी देवता। अब सबके वाहन अलग अलग। अउ प्रथम पूजनी कते बन गे? ये मुसवा वाला। तब प्रथम पूजनी सब मान लीन, गजानन बइठे आसन में, ये मुसवा चल दिस उंकर मन करा, वो सब वाहन खड़े तेकर करा। ए हाथी कइसे? पाँव पर। हाथी ल कहाथे वो मुसवा, वो चोटी मुसवा, पाँव पर। हाथी कथे, "एक घांव कोनो तोर पोटा पानी कहीं नहीं बांचे, अब मैं तोला पाँव पर।" अइसे किहिस नहीं, अउ वो हाथी ल कहे लगे मुसवा, कइसे? धरती ल घूमे? बड़े जान हाथी हे ते, के घांव घूमे? हाथी कथे, "एको घांव नहीं।" अब मैं सात परिक्रमा करे, मिस्टर, का समझथस ते? त ते बड़े, मैं बड़े रे, अइसे किहिस गा। वो मुसवा कहत हाथी ला, सात परिक्रमा करके धरती म बइठे हंव, मिस्टर, का समझथस? बड़े जान शरीर होय ले हो जाही। हाथी कथे, "हव भइया।" "हाँ, चल पाँव पर।" "ले भई, पाँव परथंव," किहिस ओ। जतका वाहन हे, तेमन सब मुसवा ल पाँव परिन ओ। त जेकर जइसे संगत तइसे रंगत। कइसे? वो मुसवा ह गजानन के संगत नइ परतिस त प्रथम पूजनीक वाहन बनतिस? नंदी खुश होगे, "आज मोला ते मान दे दे महाराज, ते मोर ऊपर।" वो गरुड़ असन में बेद, हे नी, जेकर पंख में बेद के पाठन होथे, तेमे नइ बइठंव केहे, अउ मोर ऊपर बइठथस। बड़ा कृपा कहिके नंदी के आंख से आंसू बरसे लग गे। भूत परेत रहय तेमन पोंछे, "अउ काबर रोथस भइया? तोर ऊपर तो बइठही कहाथे," कहा। त वो का के आंसू हे तेला वो थोरे जानही, खुशी के घलो आंसू होथे। हाँ, हृदय प्रफुल्लित हो जाही नी, त खुशी म आंसू निकलथे। हाँ, अउ एक ठन किली बिली होत ले मार परथे, तभो आंसू निकलथे। हाँ, माता मन के कई किसम के आंसू हे। कई झन ल छिये पाप, तोला रे कहे नी तो वो छिये नी रबे अउ शुरू हो जाथे। एकर हाथ टूटथे, ओला छिये नहीं हे। हमर गांव धार कहात दाई हो, तुमन ल नी कहांव। हे नी, त आंसू दू किसम के, सुख के आंसू अउ दुख के आंसू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी म बइठे हे, देवता मन निकले लगे बराती ददा, अउ मृदंग बजाय लगे, तना ना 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 ना। मृदंग, ये तो भूत मन ला जोश होगे। हमन ला वह पाछू जाही कथे रे, अच्छा बजाव रे, उंकर बाजा फेल हो जाय किहिस। वो मृदंग हे, वो ताल मात्रा वाला हे, वो तागा, धी तीन ना ना, धी तीन ना करत हे ओमा। बोल मात्रा, ये हाड़ा वाला का बोल मात्रा? ये मन सुर कोन अच्छा गाव रे कही। तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। ताड़नांग टिड़निंग ठर्रस ठर्रस टेको टेको से चलिस गा। अब ओती का चलत हे? धी तीन ना ना, धी तीन ना चलत हे ओदा। देवता मन दा, हाँ, संगीत शास्त्री, ता गा, हाँ, अब एती चलिस गा। ताड़नांग टिड़निंग ठर्रस ठर्रस टेको रे, अब टूट जाही त कथे, उहाँ बरात जाबो तिहाँ कोर डारबो। वो सरबत पानी पियात ले आ जाबो बइहा कहात हे नी। अब ये मृदंग फूट गे ता, देवता मन के मृदंग फूट गे, 3 दिन बिना नी छवा। अब ये तो फूट जाही त अउ कोन लेबो, नानबो, ठेसबो, तीन चार घांव ठेस देगा, ताल मात्रा से कोई मतलब नहीं, भूत परेत ला। भोला के बराती हो, ताड़नांग टिड़निंग ठर्रस, अउ मन मन ठेस दे तीन चार घांव, जा। वो तो बोल समझे नहीं आय उंकर। सब देवता मन बाजा रुंजी ल मढ़ा दिन गा। ये तो गय बइहा अलकरहा बजाथे कहे। वो थोरे चलही उहाँ ना, धी तीन ना, धी तीन ना, नी चले उंकर मन कर। वो तो भूत परेत के गाना ए, जेती पाय तेती ठेसे, अंते देखत हे, अंते बजात हे, जा। ता गा, सब देवता चले लगे, चलो कहे। अघवा के बरात पहुंचिन, त बरात आइन त देखनी पड़ गे, जोरदार बरात आहे या। त आघू म इंद्र रहा, गांव के मन उला देखिन, ई छोही बहिनी दुल्हा कहात हे। इंद्र ला, हाँ, देवता मन के राजा हे जी, चमकत हे रूप। हाँ, जाके पाँव परिन, प्रणाम महाराज कथे, खुशी रहा। तिही दुल्हा अस गा किहिस ओ। इंद्र घुसिया गे, सोच समझ के बात कर। त ते कोन अस? दुल्हा के नौकर हों किहिस ओ। गांव के मन खुश हो गे, हे भगवान, जब दुल्हा के नौकर अतका सुंदर हे, दुल्हा कतका सुंदर होही। फेर आगे बढ़िन, अब आगे बढ़िन तब विष्णु जी रहा चतुर्भुज वाला, ओकर रूप चमकत हे, कथे छोही बइहा दुल्हा, ओला पाँव परिन, प्रणाम महाराज, खुश रहा। दुल्हा ला देखे नहीं हे कोनो, पाँव परिन, खुश रहा। तिही दुल्हा अस गा? कथे नहीं हो। त आघू के नौकर हों किहिस, त ते काय अस? कोन नौकर हों किहिस? वही तो आघू में ते। विष्णु जी देख डारिस, ओती इंद्र हे, इंद्र नौकर हों कहि दिस दुल्हा के। अब मैं का बताऊं? विष्णु जी कथे, मैं दुल्हा के दोस्त हूं, अइसे किहिस गा। गांव के मन खुश हो गे, अरे दुल्हा के नौकर अतक सुंदर, दुल्हा के दोस्त अतक सुंदर, त दुल्हा कतक सुंदर। फेर आगे बढ़िन, त पाछू म चरमुड़िया रहय ब्रह्मा, ओला पाँव परिन, यहू अब्बड़ सुंदर दिखत ददा। पाँव परत हन बबा, कथे खुशी रह। ते का लागस गा दुल्हा के किहिस गा? ब्रह्मा कथे इंद्र ह नौकर हों कहि दिस, विष्णु जी ओकर दोस्त आंव किहिस, अब मैं दोस्त कहूं त मोर तो दाढ़ी में छपा गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा डोकरा हे जी। ब्रह्मा ल के, नहीं, ओला पूछत हन गा, ते दूल्हा कोन आस? ब्रह्मा कथे, दूल्हा के ददा मैं। अइसे कहि दिस गा। जगत पिता हे ना, सृजन करता हे, सबके ददा हे। त दूल्हा के घलोक ददा हूं किहिस, खुश होगे गांव के मन, हे भगवान, दूल्हा के नौकर इतना सुंदर, दूल्हा के दोस्त इतना सुंदर, अउ दूल्हा के ददा अतका सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। त वेद पुराण धर रहा हे अइसे। त ये मन का आय गा? अइसे कथे, वेद पुराण हे, त एला काबर धरे हस? कथे, साखोचार पढ़बो कहिके। त पंडित अउ, मोर ले बड़े पंडित अउ कहां पाबे? हम पढ़बो जी। हमर अउ दूसरा ल थोरे पइसा देत रहबो किहिस गा। ब्रह्मा के समय कट गे, अब देखा दूल्हा कतक जो नहीं। दूल्हा कते हरे जी? कथे, नी आहे, अभी आत हे। वो दूसरा गाड़ी में बइहा। हे नी? त गा दूसरा गाड़ी में आथे ओमन। अइसे किहिस गा, ये मन ल बइठारे हे, दूल्हा के इंतजार हे, जब भूत परेत मन पेली, टाड़ानांग, टीड़ीनिंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रेहको, अइसे करत पेली, वही दांत दूल्हा के दौड़त जा, जे देखे ते पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, दिन मान कपाट देबे। अइसे कहा, जे जियत रही तो बराती पर घही हो, हमर गांव पंडी बाचन तइसे लाग। वह लइका मन तो गोड़ा तरी खुसर गे गा। आन रे, कथे नी आन। हम गांव म नी बांचन तइसे लागथे। वो तो घरो घर कपाट लग गे, कोनो सरबत पियइया मिली, न कोनो दरी जठइया गा। ओतका जुवार ले दूल्हा ल पूछत रहय, ओतका जुवार ले कोई नी आई। देवता मन कथे, एकरे सेती केहेन जी, एमन ल नी लानन कहे। वो तो हमन ल कुकुर नी पूछत हे अब। इहां सरबत पियइया न दरी जठइया। नारद ल कथे, तिही कहीं बना न महाराज। नारद हिमांचल ल कहे लगे, ए हिमांचल। कथे, काय महाराज? देव देव महादेव दूल्हा बन के आए हे, शंकर जी, हे नी, सब देवता मन बराती बन के आए हे। अउ स्वागत नी करो, अइसने कोनो बराती नानही गा, कोनो झझक के मर जाए के लइक। अरे कइसे करबे, अतिथि देवो देवता हे, चलो स्वागत करो, चलो। ओकर बराती जी, वो कहीं कोनो ल नानही, हमन ला का करना हे? वो दोनों डहर के सटका हे, नारद हे, हे नी? का करे, दरी जठई अउ सरबत पियइया, दरी जठई तेमे देवता मन बइठ गे, अब भूत परेत मन बइठी, हे नी? एक डहर, मतलब दरी का जरूरत हे, एक झन तो वही छम झूलत रहा। आना रे कथे, निही बने लागत गंदियात के हकी। सावन के महीना, अब सरबत वाला बनाइन गा, देवता मन ल बने पियइन, काबर देखे देखे ल बात हे देवता मन। अब भूत डहर ले गिस त एक झन मुंह नहीं हे ते आगू म बइठे, वो मुंह नहीं हे ते पीही सरबत ला। लीजिए सरबत कथे, मुंह नहीं हे, कहीं च नहीं कहे बेचारा। वो पर सजरा जल मुंह ते दू गिलास धरिस, हुसिया गे वो सरबत वाला। ओमन कइसे एक एक गिलास पी? अब ते कइसे दू गिलास? तोर आंखी फूट गे, एकर मुंह नहीं देखत हे। अब एकर बांटल कोन पी? हम पिएंगे जी किहिस। अउ दू गिलास ल पी दिस गा। फेर ओ पार गिस त एक झन रहय ठुठुआ, हाथे नहीं, हाथ नहीं ते कइसे धरे? लीजिए सरबत कथे तो ठुठुआ हे। ओ पार जादा हाथ हे ते दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दू गिलास? तेला नहीं देखा जा जी, ठुठुआ हे तेला। एक गिलास एला पिहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर नहाकी त एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। अउ लीजिए सरबत कथे, चेथी ल देखिस ओ ह। मुंह एती हे, चेथी आगू डहर। अरे, मुंह तो डहर हे, ओ पार गिस ओ ह। लीजिए सरबत कथे, मुंह कथे, ओ पार जाना। त हाथ, मुंह तेती भैया कथे, हाथ ह तो ती दो कहा। त कइसे पीबे कथे, अइसे धरेंगे, धर ले देंगे किहिस। एक हंसी एक मरन। उहां ल जेवनासा म बइठार दिन गा। जेवनासा में जेवनासा म बइठिन हे, पतरी वाला ही देवता मन ल खवई, त मुंह नहीं ते आगू म बइठे रहय। वो पानी नहीं पीत, भात ल काबर खाए बर बइठे रहिस होही गा, त ओला जबरदस्ती बइठारे दूसरा मन। मुंह नहीं हे ते उसने करत। त वो मुंह वाला कहा, "बइठ ना, तोला का करना हे? तें नी खाबे त हमला देबे जी।" अइसे कहे। बरतिया मन उसने चे, कई झन खाए के मन नहीं रहय, "मैं नहीं खाऊं भैया, पेट अच्छा नहीं लागत।" "तें बइठ ना, तोला का करना हे? तोला खाए ल कहाथन, झोंकाबे, एती पार्सल करबे, अउ का?" सब गांव, सब बरतिया के बात हे उसने। अउ रसगुल्ला दिही तेले धार देबे, तमाशा करत हस ते, झन खाबे ते। उसने ओला बइठारे हे, पतरी वाला ही पतरी पोरसे बा। देखिस ते मुंह नहीं हे, पतरी च नहीं दिस गा। मुंह नहीं हे त काला खाही कही। अउ वो पार गिस त सजा जल मुंह, एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ओए, सब पतरी दे।" सब बोला, कथे, "हाँ, ये मान ला, इहां बांची त लेगबे ओती।" अउ जठइस पतरी 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, पोरसई आइन ते मन कथे, "भात खाही धुन सुतही दई खा।" 7 हाथ लंबा चौड़ा कथे पतरी जठाथे वो, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अउ पतरी मजाक में जठा दे, भात ला थोरे झोंकही। एक घांव गिरइस गा, एक घांव गिरात ले मुंह ल अंते कर दे हो। सब ला उलद डारही तब बस कहाथे। नइ हे तब काला, वो तो उलद डारे। अउ दार वाला दार उलदिस, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग के नानत नइ आव बरी, दार सन रफा दफा। साग वाला इते कथे, "भात नान" कहाथे। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय। ए पारा अउ सब बइठे रहय, ते मन भोकवाय, सब भोकवाय रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए खाइस तेकर बाद एमन खाइन, शिव जी ल बइठारिन जेवनासा में। शिव जी ढेड़हिन सुवासिन ल कथे, "का साग हे वो?" "रखिया बरी मुनगा तो हे।" "मैं नइ खांव बरी वरी" ल किहिस। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो सुबह रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो सुबह रखिया के बरी ला। बरी बनाय के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी बना, अब बादर होगे त तरी तरी अमटा जथे। अब मट ल थोरे खाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हाँ, हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मन पीत पर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बोलता हे। राजा मन के मुसने नहीं, पहिली टिकान अउ भांवर होही त पानी नइ पी। शिव जी पार्वती, हाँ, टिकान बर जेवनासा ले निकालिन गा दूल्हा ला, तब मैना माता आरती धर के निकलत हे, जइसे देखिस ओला, वो तो सांप, अंधियार होत रहा, वो सांप ल कथे, शिव जी, "ए, मनी ल उलग, वइसे अंजोर देखा रे" किहिस। सांप सर उठ गे, मनी ल उलग दिस गा, ओला देखिन त तो भाग गे, थारी अंते, लोटा अंते, हे नी, वो दिया बाती अंते फेंका गे। नारद कथे, "अब शादी नइ होय भइया।" कइसे? वो तो अपमान हो गया। ले देखो, दूल्हा ल लाने रहेन ते वो दुल्हिन के दई ह थारी लोटा ल पटक के भाग गे। अतका पन अपमान बेइज्जती ल कोन सही? भई के शादी नइ होय। देवता मन कथे, "त हमन मार खाबो जी?" कथे, "हव।" अब वो शादीच नइ होय त मई लोगन नइ जाय, मई लोगन नइ जाय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, त कइसे तुमन मार खावव का तमाशा? विष्णु जी कहे लगे, "फिकर मत करो।" कइसे? का कथो? वो तो अब बेइज्जती होगे महाराज दूल्हा के। वो थारी लोटा ल पटक दिस भई, अउ खुसर गे तिहां, काला जही अपमान होगे गा, आरती वंदना कहीं नइ करी। विष्णु जी कथे, "तुमन अमंगल समझत हो, तेला शिव जी मंगल बना दिही, देखबे" किहिस। कइसे? नारद ल कथे, "ते जा पूछ ले, जा।" पहुंचिस गा नारद हा, ओह, बड़ा अपमान होगे महाराज आपके, आरती वंदना नइ करिन, आपके स्वागत नइ करिन। शंकर जी कथे, "स्वागत तो करे हे जी।" कइसे? नारद कथे, "लोटा अंते फेंका हे, हैं? ये दिया बाती अंते फेंका गे, चंदन मंदन अंते हे, इसने फेंकथे ते स्वागत कथस गा?" कथे, "ते नइ समझत हस।" कइसे? वो एक लोटा पानी धर के आत रिहिस मोर गोड़ धोए बर। कइसे? अब गोड़ धोए बर आ रिहिस त देख डारिस काबर? जटा में पूरा नंदिया भरे हे। हैं? अब जेकर कर गंगा विराजमान हे, त एक लोटा पानी का कीमत हे? अइसे कहि के मैना माता लोटा पानी फेंक दिस। वो तो जटा म गंगा भरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, सूर्य करा, हे नी, तेह नानचन जुगनू ल जलाबे, तेकर कीमत हे का? सूर्य प्रकाश हे। तइसने ओकर कर जटा म गंगा हे, अउ जटा म गंगा हे, तेकर कर एक लोटा पानी का कीमत हे? एकरे सेती मैना माता वो लोटा पानी ल फेंक दिस। अइसने का कथे हव? हाँ, त ये चंदन ला काबर नइ लगइस? त देखत नइ हे जी, मोर माथा भर रटपटहा चंदन लगे हे तेला। इदतकी बर टिकली असन नानचन बुनकी लगा का करे? वो तो माथा भर लगे, वो तो पहिली चंदन लगे, भोलेनाथ में नानचन चंदन ला काला लगाहूं कहि चंदन गुलाल ला फेंक दिस। हाँ, अब ये आरती काबर नइ करिस महाराज? अइसे कथे त ये चंद्रमा ल नइ देखत हस, दूध के चंदा ला। कइसे? एमे तेल लागे न बाती लागे तो चमकत हे। अब वो दिया, वो तेल के रहत ले बरही तहन बुझही। तो नानचिन दिया म काला आरती करही, वो तो मोर कर पहिली वह प्रकाश वाला हे। कइसे? जे दुनिया ल अंजोर देथे, उही ल देख के मैना माता आरती फेंक दिस किहिस नहीं। नारद कथे, "वाह भोलेनाथ।" एकरे सेती तो अमंगल हारी कथे गा। तब मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। राम एती मुंह कर, ए, काला देखत हस ओ डहर रे? काकर टूरी हे वो? एती ल देख, सब झन एती ल देखत हे, त ओ डहर ल देखत हे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा। अइसे बजा। गोबर चोट्टी हो, अंते अंते ल देखत रहे, एती ल देखो कहा। सब लोग भजन करना हे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी अउ पार्वती ल बिठार दिन टिकावन में, मैना माता पार्वती ल पोटार के रोत रहय, बेटी, हाँ, अइसने दुल्हा आय, नारद कहे लग गे, वो महाकाल, भोरहा मत रह। कइसे? तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय, अउ जेला बेटी कहिके रोवत हस, हे नी, उही तो आदि शक्ति हे। लीला करे बर तोर बेटी बने हे, जगत के माता हे ते, हंसी खुशी से कन्यादान कर। अइसे किहिस तब तो मैना हिमांचल दोनों झन नान के टिकान में बइठारिन, साखोचार शुरू होगे। ब्रह्मा बइठे ल धरत रहय, नारद कथे, "ते कहाँ बइठबे गा, डोकरा ढांकरा, ओती जा, मैं पढ़ देथों।" किहिस, "ले बने करे बेटा, बइठ गे ते रे।" अब उहाँ साखोचार शुरू, त तीन पीढ़ी के नाव ल बताय लागथे साखोचार में। नारद जी कहे लग गे, "आपके पिताजी के नाव बताइए।" शंकर जी कथे, "सबके ददा त मैं हरों ददा, अब मोर ददा कोन ल बताओं?" किहिस। एती जी पोट पोट होगे ब्रह्मा के, काबर बरात आय रहय त कहे रहय, मैं ब्रह्मा आय नी, दुल्हा के ददा हूँ कहिके। अब एती नारद पूछत हे, "तोर ददा के नाव बता, तीन पीढ़ी के, ये अंते नाव धरही त मोर क्रेडिट बिगड़ जही।" अइसे कहिके ब्रह्मा, हाँ, जी पोट पोट होत हे। कहे लगे नारद, "का पूछत?" कथे, "तीन पीढ़ी के नाव ल बताय लागथे महाराज, साखोचार में कम से कम, हे नी, आपके पिता के नाव बताओ।" तब तो शिव जी कहे लग गे, "मेरे पिता ब्रह्मा को मानो।" अइसे कहि दिस गा। "मेरे पिता ब्रह्मा को मान।" ब्रह्मा किहिस तब एकर जी ऊपर सांस रहिस ते जुड़े था। अच्छा करे ददा, मोर लाज ल बचा दे। त गाँव के मन कहा, "आई सही किहिस यार, उही हरे ओकर ददा," कहा। "मेरे पिता ब्रह्मा को मानो।" हाँ, अब ब्रह्मा के ददा, ब्रह्मा के ददा विष्णु को जान। काबर ओकर नाभि कमल ले ब्रह्मा निकले, विष्णु जी के। जगत पिता हे, जगत के सृजन करता हे, हर जीव ल जनम देथे, एकर सेती मोरो ददा हे ब्रह्मा। "मेरे पिता ब्रह्मा को मानो, ब्रह्मा के पिता विष्णु को जान।" हाँ, दू पीढ़ी होगे महाराज। अब विष्णु के ददा, शंकर जी कथे, बड़ा गड़बड़ हे। "मेरे पिता ब्रह्मा को मानो, ब्रह्मा के पिता विष्णु को जानो, अब विष्णु के पिता हम ही बैठे, हमको मानो," कहि दिस गा। हाँ, पर डहर ले शुरू करिस अउ अपने डहर घुमा दिस, तोला तीन पीढ़ी से मतलब हे ना, चल साखोचार शुरू कर। गाँव के मन कथे, "विष्णु के ददा के नाव का, तोला का करना हे, ओती पढ़न दे ना।" कइसे जनगणना लिखबे का? ओकर ददा के नाव कहीं होय, तोला का करे बर? एती साखोचार शुरू होगे, उहाँ टिकान गा। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। ए बइठार दिन टिकान में शिव जी अउ पार्वती ला, अउ धर्म टीका टीके लग गे। तब कोन तोर टीका हे नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर, कोन तोर टीका हे धेनु गा। अब मोरो दाई कोन तोर टीका हे धेनु गा। कोन तोर टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, कोन तोर टीका हे धेनु गा। अब मोरो दाई कोन तोर टीका हे धेनु गा। अब मोरो दाई कोन तोर टीका हे धेनु गा। टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे प्यारे लाल यादव। हाँ। भगवान के चरण कमल 20 रुपया, स्वर्गीय पूनाराम, हाँ, की स्मृति में टिकेश साहू भिलाई से 101 रुपया गुप्त दान, हाँ, द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। माखन बेकरी द्वारा 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सुमन साहू अउ मथुरा साहू 20 रुपया, योगेंद्र साहू, दीपिका 22 रुपया, युवराज साहू, देवराज साहू, हाँ, मनीष साहू की ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जय माँ शीतला सेवा मंडली माता मन की ओर से भगवान के चरण कमल में पार्वती अउ शिव जी के टिकावन में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। ध्रुव सिंह आनंद धाम सगनी से 110 रुपया द्रव्य दान, भागीरथी साहू 20 रुपया, संजय साहू 55 रुपया, तातू साहू 10 रुपया, नीलकंठ साहू 20 रुपया, रिया यादव 10 रुपया, सौरभ, हाँ, सारी बेबी रायपुर के ओर से 50 रुपया द्रव्य दान, छन्नू लाल साहू, हाँ, छलय अछोटी से 50 रुपया, दीपांशु यादव गुधेली से, हाँ, 100 रुपया, गौरव देवांगन, समस्त देवांगन परिवार 21 रुपया, तेजस साहू 20 रुपया, दिलहरन साहू 20 रुपया द्रव्य दान अर्पण टिकावन में भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। हाँ, स्वर्गीय शेखराम साहू की स्मृति में चंद्रभान, हाँ, साहू द्वारा 50 रुपये द्रव्य दान, ज्योति मानस परिवार, तेंदुआ हे धुन तेंदुआ हे? तेंदुआ हे, तेंदुआ। तेंदुआ होही ना? हाँ, तेंदुआ रायपुर, इकर ओर से 50 रुपया, संजय साहू के तरफ से 101 रुपया, हाँ, यशवंत साहू अहिवारा से 20 रुपया, हाँ। बिरजा वर्मा परिवार की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मन ला पाछू पढ़ देतेन बनतिस, कथा चलन दो, हे नहीं, अब्बड़। बोलो शंकर भगवान की जय। बाद में पढ़ देबो। हाँ। बोलो शंकर भगवान की जय। एक छोटा सा निवेदन समस्त ग्रामवासी गुधेली एवं नवयुवक मित्र मंडल गुधेली के द्वारा गुरुदेव महाराज जी के लिए, इसको मैं गुरुदेव तक पहुंचाने के लिए माननीय श्री नारायण सेठ जी को आमंत्रित करना चाहूंगा। यदि ये मंच पर उपस्थित हैं तो आएं, यदि वो नहीं है तो खूबचंद साहू जी आ सकते हैं, रामकुमार वर्मा जी आ सकते हैं या फिर संजय साहू। आप में से कोई व्यक्ति हो तो कृपया मंच तक पहुंचे। आपने जो गुरुदेव जी महाराज को भेंट के स्वरूप जो देना चाहते हैं वो आपके, हैं? शशि साहू से निवेदन कि आप आएं और इस निवेदन को गुरुदेव जी महाराज के पास ससम्मान पहुंचाने की कृपा करेंगे। शशिकांत साहू जी, गुरुदेव जी पढ़िए लो। युवा मित्र मंडल गुधेली की तरफ से श्रीफल एवं 101 रुपया ससम्मान और एक छोटा सा निवेदन गुरुदेव जी के सम्मान में शशिकांत साहू के द्वारा भेंट किया जा रहा है। इस निवेदन को गुरुदेव जी से निवेदन कि वो पढ़कर समस्त मानस प्रेमी को सुनाएंगे। बोलो शंकर भगवान की जय। समस्त दर्शक समूह, मानस प्रेमियों, बहनों, भाइयों से निवेदन कि अभी शंकर पार्वती जी का जो विवाह चल रहा है, उसके पश्चात प्रसाद की व्यवस्था किया गया है, तो आप सभी से निवेदन कि प्रसाद लेकर ही आप इस मंच से जाएंगे और जैसे ही विवाह होगा तो आप जो भी देना चाहते हैं माँ सीता को भेंट स्वरूप आप दे सकते हैं। पार्वती जी को, क्षमा करना, पार्वती जी को आप जो भी भेंट करना चाहते हैं, हाँ। दक्षिणा स्वरूप आप दे सकते हैं। आवेदन आए हे नवयुवक मंडल से। बोलो शंकर भगवान की जय। है नहीं? हाँ, माता मन के द्वारा आज के आयोजन प्रति श्री गुरुदेव महाराज जी, ग्राम कुंडेरा दादर, गरियाबंद, छत्तीसगढ़, पुनः आयोजन हेतु निवेदन कहाथे, है नहीं? गुरुजी, निवेदन है कि हमारी समिति नवयुवक मित्र मंडल गुधेली एवं समस्त ग्रामवासी गुधेली आपसे अनुरोध करता है कि हमारे ग्राम गुधेली में पुनः आयोजन हेतु समय निर्धारित करने की कृपा करें। हाँ, ले आवेदन थोड़ा पीए कर जाही त पास होही, है नी? काबर कार्यक्रम अभी 9-18 अप्रैल तक कंटिन्यू रोज हे, है नी? 3 महीना बाद आप मन ला समय बन पइसे। हाँ, एकर सेती ठीक हे, अच्छा हे, इच्छा पूर्ण करबो। अब ये दिन एक दिन बर नहीं, 3 दिन बर आयोजन रखबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपकी इच्छा पूर्ण होही, लेकिन अभी अप्रैल तक चुपे रहो, गर्मी लगन दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो शंकर भगवान की जय। सुंदर धर्म टीका होय लग गे अउ टिकान के बाद, है नी, माता जी धर्म टीका टिकाथे मैना हिमांचल महाराज। ये धरमा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये धरमा ले धरा में ना, ये धरमा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये धरमा ले धरा में ना। दाई तोरा टिके नोनी अचारो, अचार वो, अचारो, पचहर। ददा तोरा टिके धेनु गा। दाई तोरा टिके नोनी अचहर, पचहर वो, अचहर, पचहर। ददा तोरा टिके धेनु दाई। अब मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गा। अब मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गा। धर्म टीका होय लग गे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना हो गे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दू ठन लुगरा, दू ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदाई होय लग गे, जम्मो बराती वापस आत हे अउ शिव जी महाराज नादिया बइला म बइठा लिस कोन ला?